किसान ह जिंदा हे त संसार ह जिंदा हे, नहीं सबके धनिया बोआ जाही। मोर छत्तीसगढ़ महता। गुठियार टियारे जाबे कि मोबाइलेच ला देख के पगला मन कस हंसत रहिबे? अरे, मैं के घर तियार के आ गे हंव, तेला मैं जानहूं। कोई नहीं जान कहात हे। अच्छा। खालीच नहीं हे, खाली ठेका, ठेका, ठेका। जा त फेर आगी लगा दे खेत म। अभी त पानी भरे हे, कइसे आगी लग जाही? तोर नाम बुद्धिराम नहीं, पागल नाम रखना रिहिसे। हाँ, हाँ, वो नाम में फेमस नहीं होतेंव ना, ये नाम ठीक है, बुद्धिराम। खेती किसानी करना कोई बच्चों का खेल नहीं है। जब तक भूथियार नहीं मिलही, तब तक तोला रोज के रोज जाए ले पड़ही। बस, हवा निकल गई। खेती किसानी के झंझट, भारी टेंशन। अगर हर इंसान तोर जैसे सोचे लग जाही ना, त अमीर से अमीर आदमी भी भूख म अइंठ के मर जाही। चल, आजो जाके देखंव, दू चार घर मिल जाए बनिहार भूथियार ते। साला पूरा थरहा मन बड़े बड़े हो गे हे गा, काय करबे? रोपा लगाना जरूरी हो गे हे मोला। पहली ममा घर से शुरुआत करबो। अभी मजा आएगा ना भिड़ू। का करत हस रे गंगा? आ दीदी, बैठ। सुने हों तहू मन ला बनिहार नहीं मिलत रे। उही दे तो गे हे खोजे अभी। ए का गोठ हे रे? अउ काय बात ला गोठियाऊं? एके घर जाथे अउ ए दुनिया भर के बात करके दिन ला निकाल देथे। उही हाल तो हमरो घर हे। कभी काकरो घर जाथे त गांजा पिये ल बइठ जाथे, काकरो घर जाथे त दारू पिये ल बइठ जाथे, अउ तो आधा रात के आथे। हमर घर के ह नशा वाला नइ हे त का होगे? ककरो घर बैठी, ओकर बाद फलाना पिक्चर हा हिट हे, फलाना पिक्चर हा फ्लॉप हे, फलाना गायक हा ट्रेंडिंग में चलत हे, फलानिन हीरोइन हा फ्लॉप हो गे हे। बस दिन रात के यही गोठ हे ओकर। भई गे, उहीच हाल हे तोर घर के रहा चाहे मोर घर के। अब जात हों बनिहार खोजे बर, मीच ह जाहूं, ओकर तो अता पता नहीं। नहीं, खेती बाड़ी करना कोई बच्चों का खेल नहीं है कलेक्टर साहब। खेती किसानी के झंझट तो भारी टेंशन आय। बॉयज, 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 वो आ रहा है। कोई कुछ नहीं बोलेगा, कोई कुछ नहीं बोलेगा। ओके। रोपा लगे चालू हो गे हे। अभी तो खोजे बनिहार नहीं मिलत हे कोई। मोला तो कई झन तियारे बर आथे गा, लेकिन ओन मोर रेट ला नहीं दे सके ना, ओकर सेती खाली बइठे हों मैं। अच्छा, ठीक है। ले रखत हों। सबके सब चोर हैं साले। काकर फोन आय रिहिस मामा? अरे वो समधी के आय रे। अच्छा, त मैं हा रोपा लगाए बर तियारे बर आए हों गा, खाली हस ते बता। ए का आगे भांटा ते जबरन तियारे बर। ते हम रेट ला नहीं दे सकत भाई ना भाई ते मोला। अरे कहना क्या चाहते हो? अरे रेट बता ना गा, देहूं का नहीं देहूं, तेला ते कैसे जान डरबे? ऐसे बात हे, 250 देबे भांचा, बता तोर दम हे देखते। ले न दे दूंगा, 250 कोई भारी चीज हे? मोला हर 1 घंटा में चाय चाहिए ना पिए बर, हर 1 घंटा में। अरे क्या क्या करूं मैं इसका, क्या? पागल वागल हे का भाटो हे? अबे चुप। ले न मामा, चाय बस तो चाही ना। ठीक हे, बना दे बर भाई, कैसे करबो? लेकिन सुन ना, मोर घर रंधैया वंधैया नहीं हे रे भैया, मोला 1 बजे लंच में मोला चाही, मतलब चाही ओकर। ले गा मामा, ठीक हे, उहू कर देबो। एक ये बात हे भांचा, लेकिन सुन, मैं दार वार सन नहीं खांव रे भैया, न भांटा सन नहीं खांव मैं। मैं खाहूँ ते मुनगा हे, करेला हे, गोभी हे, हो सकथे ते एक आध मुर्गा। कैसे कैसे लोग रहते हैं यार, यहाँ। चल भांटो भइगे। कस मामा, ते वहाँ काम करे जाबे धुन, वहाँ बरात वरात जात हस गा, ते वहाँ पूरा तोर व्यवस्था चाही। ओकरे सेती कहे रहे हों भांचा, ते मोर रेट ला दे नहीं सकत, ठीक हे। मोर बात करथस मामा, तोला कोनो नहीं लेग सके भाई, ओसने कोन व्यवस्था करही? अउ 250 रुपया रोजी तको दिही तोला। ते देखत रह भांचा, तोर असन असन पचासों झन मोला तियारे ला आही अभी। अब मैं जात हूँ मामा, महू ला 50 झन मिल जाही। मैं जात हँव, चल रे, दूसर कर जाबो। देखत रबे भांचा, कई झन तियारे ला आही ते पौवा धर के आथे, ते ह तो ठंडा तक ला घलोक नइ पियावय। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? कहाँ गे रहेस गुड्डू? भइगे बनिहार खोजत हँव भौजी, मिले के नामे नइ लेवत हे। महूँ त गे हँव दे खोजे बर, मिलत नइ हे मोला। मोला मिल जतिस भौजी, वो का हे ना, अभी अगले वाला पिक्चर लगिस ना, हाँ। भारी कॉमेडी अइसे कि अक्षय कुमार के हरे, उहाँ चल देंव। ओकर बाद में एक ठो पिक्चर लगिस छत्तीसगढ़ी, ओमे भुला गेंव। अच्छा हे कहिके गेंव, बाकी अच्छा नइ रहिस साले ले, मजा नइ आइस। साला मोर 15 दिन अइसने में निकल गे, असन बनिहार मिल जे रहितिस, चेताय रहेंव ते मन दूसर के में चल दिस, अइसे ताय। अब जात हँव गा ढूंढे बर, मिल जाही त ठीक हे। वइसे भी तो मोर धान ह होय नइ हे, छोटे छोटे हे। हाँ, खोज के रखे रहिथँव, कहत हँव का? हाँ, अब हाँ खोज के रखे रहूँ। अब महूँ ल नइ मिलही त काय करहूँ? वइसे भी अभी मोला फेर पिक्चर देखना हे दे। ले निकलत हँव भौजी। हाँ, ले महूँ निकलत हँव। ब्रेक के बाद मिलबो। टेढ़ टोहड़ी टी टी, टाणू टोड़ी टी, टी टी। भैया साग रांधत हस भौजी? कढ़ी साग। जाहू का थरहा लगाए बर? हाँ। जाहूँ या। ले ठीक हे, त सुबह कर आहू। हाँ। भोकवा मन तको जाथे। हाँ। हाँ, ठीक। कइसे? कुछु नइ बताथस। के झन मिलिस भुथियार? अरे मैं केहेंव ना, ये खेती किसानी के झंझट, भारी टेंशन कहिके। कई किसम के बात करने वाला हे भइया। अब कई झन घर गे हँव त, अब दू चार झन जाबो केहे हे, उहू पता नइ हे जाही का नइ जाही ते। नइ जाही त काय करबो? तोरे दूनों कमाबो रे भई। दूनों झन कमाबो कहत हस। खेत म जाथन त दोकर साथ गोठियाए ले भिड़ जाथस, दोकर साथ गोठियाए ले भिड़ जाथस। एकर ले अच्छा सीधा सीधा तैं ठेका दे। अरे इहाँ ठेकेदार मन तो घलोक दरुहा हे, ढंग से लगवाए बर जानबे नइ करे, नशा में रहिथे सुबह ले। कोनो एक हाथ में लगाथे, कोनो दू हाथ में लगाथे, एमन ला होशे नइ रहय। तैं तो भारी होश में रहिथस। दूसर कोई मन 40 बोरा पैदा करत हे, तैं तो 20 बोरा म अटके हस। अरे ते देखत भर तो रह, 40 लाख तो मात्र लाइके बस जाही, बाकी सब समझ जथे, जनता समझदार हे। तोर लन फन बात ला छोड़, काय करना हे तेला बता। अरे ठेकेदार मन तो घलोक टाइम लगेगा कहत ना, तेकर ले अइसे काम करथन, कइसनो करके निपटाबो। चल निकलथन, बासी वासी बने धर लेबे, साले भूख नइ सकाय। मैं बासी अउ चटनी धर के जाहूँ, साग वाग नइ रांधे हँव, साफ साफ बता देत हँव, बाद में नौटंकी झन करबे। क्यों, हिला डाला ना? चटनी बासी बहुत हमर मन के फेवरेट हे वा। छत्तीसगढ़िया मन ह भारी खुश रहिथन चटनी बासी में। चल दबा के खाबो सारे ला। सबके झोली भरथे छत्तीसगढ़ महतारी, माटी के सेवा बजाथे मिलजुल के संगवारी। हाँ भगला, हमन ला आए म थोड़ा लेट हो जाही, तुमन खेत में सीधा जाहू अउ थरहा ला देखई डरे हो, खने के चालू करहू। माटी के सेवा बजाथे, जुर मिल के संगवारी, कतको बड़ दुख रहेगा भैया हो। हाँ, तोर बोझा ल इही मेर तहूँ रख दे। अउ मन कतका कन खने हे थरहा ला, लेबर मन हे, ओला मैं देख के आवत हँव। भैया जाथे हाँसी हाँसी में, हम छत्तीसगढ़िया खुश रहिथन मिर्चा चटनी बासी में। हम छत्तीसगढ़िया खुश रहिथन मिर्चा चटनी बासी में। मोर गाँव में सब तीरथ हे हो, हो, हो। या, एके झन आहत जी? नहीं गा, चार झन हुआ हे, ओती देख। या, त कतकी कन खने हो जी अतका बेर में? मेला देख गा, ओती बड़ा कन हे, 2 दिन में नहीं लगा सका डौकी डौका। हाँ, अतका बहुत काफी हे यार। चल डोहरवाए चालू कर। ए मेर हावन त अतका झन जोर कातेन, ओमन आड़ी मारतिस नहीं। अंजनी देख ना, वो देख, वो घर के नानबे, वो बहू के। दादा। हैं? त वो दे धर के आवत हे, सबे झन फेर ओमन अब पार्टी नहीं मारे लागतिस वो। पार्टी मारही तभे ते लगान धर। लंबा हे हावय त एती बर हे, तेन मन हे बने। चल वो थरहा उखना गे हे, ओमन डोहारत हे। जा तहूँ ह लगाए चालू कर, मैं खाना खावत हूँ, भूख लगत हे। या, इतना जल्दी तोला भूख भी लागे लग गिस? त कैसे करबे? चल, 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 हाँ। मैं जल्दी आत हूँ, जा, जा, जा। मोर गाँव में सब तीरथ हे हो, हो, हो। मोर गाँव में सब तीरथ हे, कहाँ जाबे तैं काशी में। हम छत्तीसगढ़िया खुश रहिथन मिर्चा चटनी बासी में। हम छत्तीसगढ़िया खुश रहिथन मिर्चा चटनी बासी में। मोर गाँव में सब तीरथ हे हो, हो, हो। मोर गाँव में सब तीरथ हे, कहाँ जाबे तैं काशी में। हम छत्तीसगढ़िया खुश रहिथन मिर्चा चटनी बासी में। हम छत्तीसगढ़िया खुश रहिथन मिर्चा चटनी बासी में। मोर गाँव में सब तीरथ हे हो, हो, हो। जा ओमन ला बुला, लगाए के चालू करबो अब। तुमन लगाओ, हमन खाना खाबो न, 1 बज गे। अइसने म काम होही? ओदे आते साथ भात खा ले भिड़ गे, अब ओदे मोबाइल म बात करत हे। ये बड़ी अच्छी बात कही आप। जा मार साले बबा ला थपड़ा में। अरे, यही मजा आया यार भाई, ये भी स्टोरी कहाँ मजा आई यार। आज साले बनाथे त कम से कम थोड़ा से अच्छा बनाना चाहिए ना। अरे साले बहुत साले दिमाग खराब हो गए देखे थे। अरे वो समय मजा आएगा जब मिथुन के पिक्चर आवे ना, ओ साला कैसनो होती, पहली मार धाड़ ज्यादा रहा, वही साले एक्शन में मजा आए। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। इसने कोन थरहा लगाथे वो? ते त नींद परो देबे। अच्छा। फट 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 लगाथे भाई। मोला देख मैं कैसे लगाथों तेला। रहा तो गुड्डू ला फोन लगाओं, बनिहार खोजत रहिस, मिलिस कि नहीं मिलिस? जा रे धमनी वाला टुरा, पाछू काबर आवत हस? जा रे धमनी वाला टुरा। या, अब फेर मोबाइल म झपाए बर जात हे। हो सकथे दिल्ली बम्बई के फोन आगे होही त जाके देखना जरूरी हे मोला। बोकरा कस चिल्लावत हस। हाँ भौजी। हेलो, हाँ गुड्डू, बनिहार मिलिस हे? सुने हों 3-4 दिन होगे खोजत। अरे बहुत मुश्किल से पाँच झन मिले हे बनिहार, पाँच झन। 3 दिन लगे हे खोजे बर। ले देख मिले हे भौजी। थरहा कैसे हे गा? बने हे कि नहीं हे? बाढ़े हे कि नहीं? अरे धान तो तगड़ा होही, काबर कि शुरुआत थरहा में ही दे हूँ। हाँ। हमर घर के अलाल ह तो देरी कर डरिस गा, पानी नइ गिरत हे, बाद में बोबो, बाद में बोबो। ये दतकी जान जान होय हे धान ह। जी तो अइसे करथे कि बोज के मार दों खेते में। कइसे करबे भौजी? अबे किसानी ह बड़ टेंशन तो आय, जान तो डरे। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। अरे दादा रे, मोर 30,000 के मोबाइल। माँ के, तेरी बहन का। हट बे। साले को बम से उड़ा दूंगा, एक बार हाथ में आ जाए तो। ये सब करने आए थे। मोला कर डारे बर्बाद वो। मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो साले। फूल ये अंगार बन गया। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। ए मन ला का हो गे गा? बड़ डौकी डौका झगरा होवत हे। एकर मन के झगड़ा के कोई एहे नइ हे, बम्बई बरसात हे। समय नइ हे एकर मन के, जतके पाथे ततके बेर चालू हो जथे एकर मन। हम नइ जानत रहेन दादा, डौकी डौकई मन अब्बड़ झगरा होथे कि हमला बक्खा असन लागत हे। ये बड़ी अच्छी बात कही आप। का बताऊं बहिनी, मोर जी तो एक मिनट रहे के नहीं लगत हे। ले ठीक हे, रखत हूँ। ले दीदी बैठो। यहाँ का सुनत हो रे गंगा, खेत में भारी मार पीटा होगे कथे तुमन ला। तोला पहिली ले तो ओकर आदत ला बताए रहें दीदी। खेत म गिस तहाँ बासी ला खाए ल धर लिस, फेर मोबाइल ल धरिस, फेर 2 मिनट खेत म गिस हे तहाँ फेर मोबाइल ल धर लिस। त मैं छोड़ दूँ? तब ले रे अपन के आदमी ला खेत खार में नहीं ढकेले चिखला पानी में। अइसने ओकर आदत रिस ना, त कुआं म ढकेल दहूं। ले दई, मैं जात हूँ। या, तैं कहाँ जात हस? बैठ ना, तैं काबर डर्रात हस? तोला थोड़ी ढकेलहूँ। वइसने बात नहीं है रे गंगा, वो खाए बर आगे होही, मैं खाना नहीं दूँ तो मुँह कुआं में ढकेल दी। ले जात हो रे गंगा। अउ आबे दीदी? हाँ, हाँ, काली आहूँ, आज तो नहीं उतरे। कइसे भाटो? देख मैं दीदी कइसे झगड़ा करे। अबे झगड़ा वो करिस, मैं कहाँ करे हूँ? दिमाग खराब मत करे कर, ते झगड़ा करे है पहली। अरे वो मोला ढकेलिस हे, त मैं ओला घिल्लाहूँ। तोर बहिनी मैं लेगहूँ अउ घिल्लाहूँ त। चल बे। मैं ठीक कहत हँव, आज के बाद सोच समझ के बात करबे। काय कर लेबे बे? चलो मारो रे एला। ये मजदूर का हाथ है कातिया। ये क्या साला खिड़की तो खुला ही रख के गया रे, क्या गुंडा बनेगा रे तू? दोबारा गलती मत करबे। हाँ, बदला जाही। अरे नहीं, खेती बाड़ी करना कोई बच्चों का खेल नहीं है।